बाबा हाली हाली चलो। अरे अड्डा के चलबू के जहिया पे चढ़बी। अब रवली आवते बनी अनहरा गोल है का रास्ते में मरे पगला गोल है। तोरा जना बुझत ना है। अबे बहुत लंबा सफर है। आ बहिने ले खाबा दुखाए लगोल दबा दी। आय दबा दी ना चलो भी का और यहां दुखा तो कह दबा दी रास्ते में। रास्ते में दबाई बका चोन हर कहीं का जहां देखत तेलू लागल कमर हिलावा है ज्यादा दर्द करे लागल हैं। चल मरदानी की बरदानी खसी अपने फेरा में रही खसी अपने फेरा में रहीला का कहीं यार चारू तारे से घेरल है। बड़ा जोर का पेशाब लागल बा कुछ समझ में ना अब मेहरारू से कहीं तो लाजे लागत कहे में। अब बताओ छोट मोट बात है कहल सपरत ना जाता का बड़बड़ा तनी कुछ समझे ए धनिया एगो बात हमार मनबू का बोली तू एजे बैठा ना तनी एगो हम काम क के आवत हई। हे जे बैठी हम बैठ जा का करे के बा ए एगो काम है छ न कि अब का कहीं तहरा से कहल ना सपरत है यार। काम आई है नहीं है तहरा से का हो जाई। कौन काम है पहले हमके बताई। मेहरारू जा ससुरी सक्की करबे करनी सन जब देखत तब सके करत तो रहे जब काम बता चली हम चलतनी संगे संगे ते संगे संगे देखबू। हां चली आजे तोरा ना देखे के तू ए जरा दीजिए के कौन काम बता कि ना देखे के देख अब बतावत है जब इतना शौक कर देली तो तोरा के सुनावल जरूरी बा। हां बोली हमारा जोर का पेशाब लागल है। का पेशाब लागल है। अपन लगे तो लागल है आ दूसरा के जब बतुएला तक लागी ना कहे कि चलत ऐसा तो खच खबर खबर है न तले होने अपने के बेरी चल अब देनी तो तू का जान छै कि हमर पेट खराब हो जा। जाई जल्दी जाई अब ई बता समझ में ना चारू बल तारे तारे ले घेरल हो कहाँ करी कहाँ ना करी एहर ओहर कर देब तो ससुरा खेत वाला मारे लगे सो रुक रुक। अच्छा ई बता तू ही कहाँ करी गजबे बनी जाई होने आराम से होने। हाँ तब का अरे गलती के से कोनो के खेत में हो जाए तो खुशी से ना नू खेत में ना कल जाला तो का में कल जाला डाबा में के रखल जाला सोच के का हम कहीं गजब मेहरा रूप जा। तू बैठ भैया तू बात ना समझ भी दूसरे के एरिया में आए हैं तो बिना पूछले कुछ करे के ना चाही। जाई हाँ हम जात हैं देख तू आराम से बैठिए कोनो इहर उहर मुँह मत मारे लगी। इहो ना गजबे मर्द बानी खइहे तो एगो आदमी लौकत हो। ए भाई उठा हो ए का हो उठा तारा से एगो काम बा। काम बा हाँ का हो बोला का बात बा। बड़ा जोर का पेशाब लगल है कहीं जगह होगा बतैता तक कह लेती। ससुरा एकदम पगल है का अब लो बगलिया में कल है माँ हैं बगलिया में खली अब पगला गेल है का आगल बक चोनहर कहीं का मैं सिवान खालिए बा है ने आई मैं बगीचा खालिए बा जे न मनो न कल लेला तावत न होला कपार पर मत मुतलो बकलोल कहीं का पेशाब पूछ के कल जाला कहाँ करी ससुरा जतरे खराब है। कहाँ घर कहाँ घर है। हाँ घर अच्छा भोकनपुर हो। काहे नहीं लो जात है मेहरारू के लिए के नैहर मौगियो तार संग बिया आजकल केहू से पूछलो बेकारे है। बताओ पूछ देनी तो कौन खराब काम करेनी। अब हो सकेला कहीं सब्जी उब्जी पर कह दिल होती तो गरमा गई नींद खराब कर दल कितना अच्छा नींद लागल रहा तो पूछ लेली तो भैया खराब करेली। ए मर्द कहीं का तू एकदम चौपट हव पूछ के पेशाब कर जाला मैं हेने खाली नहीं खे ओने खाली नहीं है केनियो हेने कॉल ले रहता। अरे भैया कहीं कहीं दीवार में लिखा रहेला कि हाँ मुतना मना है तो हो सकेला तू गलती से बोर्ड ना टंगले हो हम अगर मुट देनी तो काम घबरा जाई। क्या लिखल बा पिठिया पर पढ़ल जा भाई तोहरे से बोलले बेकार बाटे। जा होने होने चल जा ठीक है बा पूछला हां फरिया ले ले हैं ससुराल पूछबो कहीं नहीं तो हम कहत है कि अब हमारे जेबे में कॉल है बताबो करो जेब में कर जाई पूछलो बेकार बा। ए सुने तरू का बड़ा हमारा संग बड़ा बड़ यार घटना न घट गइल है एगो का हो गेल जी पूछबे मत करो का कुछ भइल बा का अरे ऐसा हो गइल है कि कहे मान के ना है। तो का बेला कुछ तो बताई अब बताहू में तो हमारा लाज लागत है। हर एक चीज में तो रउआ लाजे लगता। अब जोर से पेशाब लाग रहा है। अब रास्ता में गोई नहीं
एक ठे चारपाई पर लेटर रहल ह पूछल ही ये भैया बड़ा जोर से पेशाब लगल ह कहीं बतैते उते जगह उगह होई तो पटाख से ससुरा कह चले हमरा जेबे में कोई ले तब तो बढ़िया बाटे उ ठीक कले ह जब रहुए ऐसा आदमी रही आ जाई कहीं या कहीं कोई से पूछी कि ये भैया कहाँ करे के बा तो कहिए ना देखी लो हमरा जेबिए में कल चुपचाप पर हंसी उड़ावत है हमार हैं बानी वैसा आदमियों बेटा गिरलवन अब अपना इलाका में है नहीं तो पूछा ही के ना पड़ी अब बताओ गलती से कहीं कह देनी कोनो का सब्जी वब्जी पर तो काम गबड़ा ना जाई चुप रही जी ओहू के पेशाब करे खातिर परमिशन लेवे पड़ेला चुप रही ये सिवान हो कोनो शहर में नहीं की गोल की रोड रहने बा कहीं हर भर आदमी तो बा। बहुत हमरा वक्त रही ऐसे करू चल आदमी तू ओतना नहीं के अस्थिर ने बैठ जाई के देखता चुपचाप रह तोहरा लखा बटियावेला ना बड़ा बात बटियावत हो बताओ है काहे निकाल देली रे हम चल आवा ले ली अपन कहीं पैंट रेट खराब हो जी त काम में आई कर से कहले बेकार बा बतही के ना चाहते रहे का कही दिल के बात दिल में रखे के चाहते रहे याद रहो भौजी से कह दे अब भौजी से कह देबी तब का अपन बहनिए से मत कहिए कि जीजा के संगे तोरा हैसन हैसन भइल ह वो बात कह दे जानते सन और बात में कह चले ने हमरा कपड़े पर मूट ले का हाँ हम कहीं गजब भैया पागल से भेंट हो गई ससुराई तक कहता कपारे पकड़े के पहले कहले कि बगलिया में कला हाँ तब कहता कहता कि बकचोन हर कहीं का पूरा सिवाने खाली हो जाए पूछे वाला कौन सवाल है करन में बात बटले कहीं भी कह सकत रहे तू तो ओकरो सोच सोच ना बतावेला ससुर टेढ़े बतावत हो तो काहे ना को देनी हो तोरे कपड़े पकड़ के ट्राई करी का नहीं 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 हैं जब बताए में तो सर मात्र नहीं ए जी ए का कहाँ जाके को के आइल नहीं चली ना तनी देखी तो ना बगलू परलू पीछे बेशरम कहीं कह चली, के चली, ये हमार मजाक उड़ा के धरेले जो हम ना जाए तोरा संगे दो तोरा नजर हम ना जाए हट बेची करवा दे तू आई आम का यदि ना कहब कोई से ना कहब अपन भौजाई ले कहिए मत के ऐसन ऐसन बात भइल है बड़की ले ना कहब छोटकी ले कह दे कोनो दिक्कत नहीं है ना कोनो बात ना वैसे हम मरद हई कोनो दिक्कत ना पूछले हई तो कौन खराब कइले हई हाँ चल वो तो बगलियों में कर ले मर्दानी